जय श्री कृष्णा, राधे कृष्णा संगवारी हो। आज मैं ह जात हूँ घाटी में, हमर केशकाल के घाटी में दुर्गा रखे हे, अउ वही तरफ से तेलिन शक्ति माता के दर्शन भी हो जी संगवारी हो। तो मैं दर्शन करे बर जात हूँ अउ आप मन ला वीडियो में दिखाए कोशिश करहूँ संगवारी हो। त आप मन ह मोर संग वीडियो में बने रहो कंटिन्यू संगवारी हो। मैं ओ मेर जाए के बाद आप मन ला पूरा दिखाए के कोशिश करहूँ संगवारी हो, अउ एको कनी मैं दिखा भी नहीं पाहूँ वीडियो में, त आप मन ह मोला अपन छोटे बहिनी समझ के माफ कर देहा संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह मंदिर में पहुंच चुके हूँ, तेलिन शक्ति माता के मंदिर में दर्शन करे बर। अउ आप मन भी मोर वीडियो के माध्यम से दर्शन कर सकते हो माता रानी के। मैं ह माता के दर्शन करे के बाद में फिर ज्योति कक्ष में आए हूँ संगवारी हो, जोत के देखे बर। तो संगवारी हो, मैं ह मात्र माता रानी के फोटो भर ला खींचे हूँ, वीडियो ला बनाए के सुरता नहीं मोला, काबर कि रोड में बहुत धुर्रा उड़ात रहिसे, त मैं नहीं बना पाया हूँ ओतिक टाइम। त हमन मन हर पूजा अउ माता के दर्शन कर लेहन संगवारी हो। त अभी हमन मन हर थोड़ी देर में घर जाने वाली हन। त इही तरफ से हमन मन हर शॉर्टकट आए रहे हन अउ थक लगिस, त हमन मन हर अभी बैठे हन संगवारी हो, एक कनी रेस्ट करबो, तेखर बाद में फिर हमन मन हर जाबो। अउ आगे में पंचवटी हे, त ओ मेर ला आप मन ला मैं दिखाए कोशिश करहूँ संगवारी हो। त संगवारी हो, हमन मन हर आज पंचवटी आए हन अउ हमन मन हर आज तेलिन शक्ति माता के मंदिर गे रहे हन। त ओई दिन ले हमन मन बहुत दिन हो गए पंचवटी में आए नहीं हन, ऐसे कहिके सोचेन। अउ आज हमन मन हर घूमे बर आए हन। त एदे मैं ह आप मन ला दिखात हूँ, एदे भाभी हरे अउ एक चाची हरे एक झन हमर पारा के, एक हमन साथ में ह आए हो। अउ एदे ए सूट वाली हमर संगवारी हरे। बहुत साल बाद आवत हूँ पंचवटी में। नान नान रहेन हमन मन हर, तब के आ रहे हन। कतका सुंदर लगत हे अभी, मस्त शांत माहौल। मैं ह आते वक्त शुरू में नहीं दिखा पाए हूँ आप मन ला, लेकिन फिर भी मैं ह अभी जाते जाते आप मन ला अउ अच्छा से दिखाए कोशिश करहूँ संगवारी हो। अउ अभी मैं जात हूँ ए तरफ। ए वाला जो कॉटेज जैसे दिखत हे, वो हरे निवास गृह स्थान। त संगवारी हो, अभी मैं ह यहाँ जात हूँ ऊपर से, आप मन ला घाटी के नज़ारा दिखावत हूँ। यहाँ दे का हरे संगवारी हो, कुंड जैसे दिखत हे, अउ एमे पानी भरे हेवे। कतका मस्त शांत लगत हे। त दे, मैं ह ए मेर ऊपर में पहुँच चुके हूँ। अउ ए मेर ले आप मन ला दिखावत हूँ हमर केशकाल के घाटी के नज़ारा ला। त देख सकथो संगवारी हो आप मन हमर केशकाल घाटी के नज़ारा ला। संगवारी हो, मैं ह वीडियो में दिखात हूँ, आप मन ला पेड़ के अलावा कुछ भी नहीं दिखत होही। असल में जब हमन मन गेन वहाँ ऊपर में चढ़ेन तो पास एकदम धुआं धुआं दिखाई देते रहिसे, लेकिन मैं वीडियो में दिखा नहीं पात हूँ शायद। आहा, संगवारी हो, हमन मन हर ऊपर में यहाँ दे चघे हन, त कतका सुंदर मस्त नजारा ह दिखत हेवे। अबे देखो, नीचे में कतना सुंदर मस्त फूल खिले हेवे। दीदी, बड़ सुग्घर लगत हे देखे में। का फूल कथे प्रिया? हाँ, का तो एकदम फूल के नाम याद नहीं आते, एकदम मस्त दिखे ना, सूरजमुखी टाइप से थोड़े से। अबे देखो संगवारी हो, जस्ट ओकर बगल में ये दे, एक का मस्त एकदम लाल भाजी कस दिखत हवे। अउ मैं हर एमेर आके अपन के वीडियो बनावत हूँ संगवारी हो। मोला तो बहुत अच्छा लगत हे, काबर के बहुत साल आए हो ए तरफ, खाई नीचे तरफ देखत हो तो बहुत ज़्यादा ही अच्छा लगत हे संगवारी हो। मैं सोचेंव कि पंचवटी में का रखे हे, जेला पब्लिक देखे बर आए दिन जाते रथे, सोचेन अउ हमन भी आ गेन संगवारी हो। त एदे आज आके देखेन, लेकिन देखबे त अंदर तरफ थोड़े से अच्छा भी हे। अउ मैं एदे फोटो खिंचात हूँ अभी। संगवारी हो, आप मन बाहर से देखहू तो उतना अच्छा नहीं है, जितना अंदर तरफ थोड़े अच्छा भी है और फोटो भी एकदम मस्त आथे। देखो संगवारी हो, यहाँ पंचवटी में कतना झन घूमे बर आथे। आए दिन कोई ना कोई आप मन ला यहाँ घूमे देखे बर मिलही आप मन ला। तो अभी हमन मन हर अभी घर जावत हवन, काबर कि हमन मन हर बहुत टाइम से आए हवन। देखो गार्डन जैसे हवे। अब यहाँ दे हरे परसोत्तम बाबू, ये जगह जगह जा जाके फोटो खिंचात हे। यहाँ दे ए बाबू ला फोटो खिंचाए में बड़ मजा आवत हवे संगवारी हो। ए दे मगरमच्छ बने हवे। अब्बड़ ज़्यादा के धूप हो गे संगवारी हो, अब्बड़ घाम बहुत ज़्यादा जनात हवे। अब मैं जात हूँ ए तरफ, और ए तरफ से सीधा मैं ऐसे घूम के निकलहूँ। देखो संगवारी हो, एदे घूमे फिरे बर आए हे। ये हरे कॉटेज, विश्राम गृह। यहाँ देख सकथो, घूमे बर आए हवे तेला। ए का फूल हरे संगवारी हो, कतका मस्त सुग्घर दिखत हवे। देख सकथो आप मन हर, बड़ सुग्घर दिखत हवे। संगवारी हो, एमेर मस्त गार्डन जैसे हवे घूमे के लायक पंचवटी में। अउ अभी हमन मन हर जात हन, अउ यहाँ बहुत सारा बंदर भी हावे, छीन विन के भाग जाही मोबाइल वगैरह ला, तो मोला लेना देना पड़ जाही। तो थोड़े से आप मन ला बहुत कम दिखा पात हूँ। ये देखो थोड़े से गौर से, झूला वगैरह लगे हे बच्चा मन के। कैसे सुंदर से फूल लगे हे। अरे हो, कतिक नान नान बंदर पीला मन यहाँ दे। कैसे घूमत हवे, ये दे, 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 पेड़ में चघत हे एक ठक लाइन से। यहाँ दे बंदर। सीट में बैठार के लेगा थे। तो संगवारी हो, मैं ह अभी घर पहुंच चुके हव संगवारी हो। अउ आप मन ला मोर वीडियो अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे ह त आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, अउ मोर वीडियो ला जितना ज़्यादा हो सके अपन परिवार में, फैमिली में शेयर करो संगवारी हो। अउ आप मन मोर संग अपन मया दुलार ला बनाए रहो। फिर मिलबो हमन मन ह आप मन से नेक्स्ट।